संगवारी हो, जय जोहार। आशा करथों आप सब अच्छा हो। संगी हो, कहिथे कि परिवर्तन ही संसार के सबले बड़े नियम आय। फेर अइसे परिवर्तन के भी का जरूरत, जे अपन धर्म, अपन संस्कार, अपन संस्कृति, अपन रीति रिवाज ल एड़ी तली रौंद के रोजगार के नाम पे ठगी करके आगे निकल जाए। संगवारी हो, एक पेड़ से डाली जब कटथे ना, तो न डाली के अस्तित्व रहय अउ न पेड़ के ठूंठ के। बिल्कुल वइसे ही मानव समुदाय अपन धर्म, रीति रिवाज, कला, संस्कृति के बिना ना बेमायने हे। मैं का बात करना चाहत हूँ, आप सब जान गे होहू। हाँ, बिल्कुल, मैं बात करत हूँ हसदेव अभयारण्य के, जिहाँ होत हे कोयला खदान के नाम से माइनिंग। काम चालू हो गए हे। अगर आप हम जैसे आगे नहीं आबो ना, तो छत्तीसगढ़ ला बर्बाद होए में कोई नहीं रोक सके। एक संस्कृति से ही एक राज्य के, एक देश के पहचान होथे, और ये पहचान हमर से छीने जात हे। हमर संस्कृति, हमर कला, हमर धर्म के स्रोत हे हमर जल, जंगल, जमीन। हर एक छत्तीसगढ़िया के मान हे, अभिमान हे, आन बान शान हे जल, जंगल, जमीन। एक छत्तीसगढ़िया के पहचान का हे? जल, जंगल, जमीन। एक आदिवासी के पहचान का हे? जल, जंगल, जमीन। काबर कि जल, जंगल, जमीन ही एक समुदाय के, एक मानव समुदाय के, पूरा विश्व के जनक आय, सृजक आय। अउ इही जल, जंगल, जमीन ला आज हम छत्तीसगढ़िया से छीने जात हे। तो आओ, आप सब आवाज़ उठाओ हसदेव बर। काबर उहाँ के धरती चीखत हे, चिल्लावत हे, काबर कि ओकर कोरा के नाश करे जात हे, उजाड़ करे जात हे। हसदेव पुकार करत हे, चीखत हे, चिल्लावत हे कि मोला बचाओ। अउ हसदेव ला आपके सिर्फ एक आवाज़ के जरूरत हे, एक पुकार के जरूरत हे। आगे आओ अउ ए मुहिम ला सफल बनाए बर कोशिश करो। निवेदन सबसे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक बात हमेशा याद रखो, चोर से कभू हिफाजत के उम्मीद नहीं रखे जा सके। तो निवेदन सबसे, आगे आओ अउ हसदेव ला बचाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हसदेव बचाओ, हसदेव बचाओ, हसदेव बचाओ, हसदेव बचाओ।